राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के एक अउ नवा ब्लॉग में। अउ संगवारी हो, आज मैं ह मटर पनीर के सब्जी बनाने वाली हूँ। तो देख सकत हो, मैं अभी पनीर ला काटत हूँ संगवारी हो। अउ आज मैं आप मन ला मटर पनीर के रेसिपी बताहूँ कि हमन अपन स्टाइल में ओला कैसे बनाथन। अउ एती मैं पूरा मसाला बर पूरा प्याज, टमाटर, अदरक, लहसुन सब ला छील के रख दूँ संगवारी हो, ओला भी पीसहूँ। अउ एला काट के मैं ह फ्राई करहूँ संगवारी हो। तो आप मन आज के ब्लॉग में बने रहो, बहुत ही स्पेशल होने वाला है। आप मन ला दिखाहूँ आगे कि मैं कैसे कैसे बनाता हूँ, बने रहो ब्लॉग में। जल्दी बना। हाँ। त खाबे? त नहीं खाबो, खाए जोड़ तो बना। बनाए बर तो लागबे ते अभी। मैं काबर लागहूँ, ते बना। बनाबे, हमला तो नहीं आए। त कोन बनाही त? ते बनाबे। तोला नहीं आए? आथे, आथे। तो संगवारी हो, देख सकत हो, पनीर काटे बर कितना अच्छा लागथे। मैं काटत हूँ तेला, झटक के अपने काटे ल भिड़ गे। संग दे ल लागत हो। हाँ, अच्छा लागथे कि काटे बर, मैं काटत हूँ तेला, देख ना। संग दे ल लागत हो, ताकि ऐसे मत कहना, मैं बनाए हूँ, तें नी बनाए हस, मीच भर बनाए हूँ। हाँ, अच्छा ना, अभी भिड़हूँ ओती रांधे बर, तब लागबे संग देबे, कितना संग दे। पनीर काट सकत हूँ। तानो कुछ नहीं कर सकत। अब कुछ नहीं कर सकत। अब यादे मन ला पीसबे। मैं नहीं पीसो, ये पीसबे। सिल लोढ़ा। हाँ। नहीं पीस सकूँ दादा। पीसबे ना, सिल लोढ़ा। सिल लोढ़ा पूरा अगर चिक्कन हो गए, पिसाए नहीं। अउ नया वाला आया तेला तो अभी शुरुआते नहीं हुए, वो कब हुई? त कर देबे ना, वही पीसबे। मेहनत लागथे नहीं। ओला, ओ मत का कोढ़ा ओढ़ा हे करे लागथे, वो नया वाला में अच्छा बने। मेहनत लागथे कि देख ना, ओमा नहीं पीसहूँ का? ता मिक्सी में पीसहूँ मैं। मिक्सी खराब हो तो संगवारी हो, अभी मैं सब्जी ला बनाए के चालू करत हूँ। अउ एती मैं ह चावल चढ़ाने हूँ संगवारी हो, एती तेल भी चढ़ा रहे हूँ पनीर ला फ्राई करे बर। अउ एती मैं ह मसाला रखे रहे हूँ संगवारी हो, टमाटर, लहसुन, प्याज, अदरक, ओला तो मैं पीस डरे हूँ। तो एती वाला मसाला भी तैयार है। तो मैं अभी सब्जी ला बनाए के चालू करत हूँ, आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं ह पनीर ला फ्राई करत हूँ, देख सकत हो। अउ एती मटर छिले बर बैठे बिचारा मुंह उतार के, काम तियार के, है ना? त नहीं त। अउ नंगत बेर में नालिस मटर ला, कहाँ अटक गे रिहिस। काम से गे रिहिस ना मैं। चल जल्दी जल्दी छील। गब ले। तहन रब ले बन जही का तोर नहीं। जादे कोती जर जही। बंग ले बर जही। संगवारी हो, एती पनीर फ्राई होत हे अउ आधा ला मैं एती फ्राई करके रख डरे हूँ। अउ अभी अतना कन बचे हे, फिर हो गए का फ्राई। जरोबो। ओ दिन के जरूरी त इसने जरहल खवाई। कब जरूरी? अच्छा, वो दिन, वाह, पनीर खाना जरूरी। पुलाव पुलाव, नीचे डान पूरा। ज्यादा स्पेशल बना दे। जरहा ना एकरे भाग में गिरिस हे। इही मन बनाए रहिस मोला जरहा। जरहा एकरे भाग में गिरिस हे, जब जे जरोय रही तेने पहिना। मैं नहीं जरो रहे हो ना, तुम जरो रहे हो। एकरे भाग में गिरिस संगवारी हो जरहा, अउ ओ दिन पनीर आज हमन ओ दिन के बाचे रहिस ना, अब्बड़ अकन दे दे रहिस हे मौसी हा, त बाचे रहिस ना, उही ला आज फिर से बनात हन, बनात हन, है नी? अउ उही ला खाबो आज, ओ दिन के खाए रहेन त मन नी माड़े रहिस हे। अउ आज के मैं बनात हूँ, कैसे लागी? संगवारी हो, एती पनीर फ्राई हो गए, थोड़ा सा इतने बस बचे हे, फिर ये होही, फिर पनीर पूरा फ्राई हो गया। अउ एती मन ह छीलते छे मटर ला, देख सकत हो कतना कन छीले ते मैं। एती अउ दू झन कीड़े याद हूँ आगे। त संगवारी हो, हमन सहयोग करत हन, एकर सहयोग जरूरी हे। एक झन के काम करे ले नहीं हो संगवारी हो, तेकर सेती सहयोग में कर देथों इसे सब चीज में, और सहयोग से ही काम जल्दी होथे, सफल होथे। तो सबो झन ला इसे मिलजुल के काम करना चाहिए घर में, एक झन के काम ले नहीं होय। और देखो, हाथ में करत हों, चांदनी बेटी घलो करत हे। हाँ। चांदनी मटर छीलत हन ना बेटी, और चांदनी बेटी के वीडियो बनाया करो, इसे बोलथे बहुत झन संगवारी मन। ओ देख संग बोल, राम राम संगवारी हो बोल। चलो बोलो। तब मिली सब्जी, फिर नहीं मिली। हाँ। चल बोल। आप मन मोर वीडियो देख के बने कथव संगवारी हो, मैं रोज वीडियो बनाहूँ, बोल दे बेटी, चल। मैं ना बोलना हो। बोल दे ना, वो देख तोर भाई भी आगे। अब ओकर भाई देखा, ये लेके कर रोल पानी खत्म कर। हाँ दादा, चल, चलते निकल भैया, वो एकर भाव बढ़ गए भैया एकर। देख के वो बनेच पान छील दी। ले ना, बोल दे ना बेटी, बोल दे ना रे। जय जोहार संगवारी, जय जोहार संगवारी। तोला बड़ याद करथे संगवारी। बड़ याद करथे रे। हाँ। नहीं बोलस ना, हाँ, तो तोल नहीं मिले भाई। चांदनी के वीडियो बनाए कर कथे जाने संगवारी में। तो सबके सहयोग से ही संगवारी हो, ऐसे काम सफल होथे। तो आपो मन ह घर में हाँ, ले बोल। जय जोहार संगवारी हो, भर बोल दे। बोल ना। जल्दी बोल, जल्दी बोल बेटी। जय जोहार संगवारी हो, बोल ना। सब्जी मिलही। लजाए मत करे करा। चाची चाचा से कौन लजाए? नहीं लजाए। हाँ, वाह, एको कन नी सुने तो ना। सुना दे ना बेटी। बोल डरिस। अच्छी बेटी, अच्छी। तो घर में इतने सब सहयोग करे करो संगवारी, सहयोग से ही काम जल्दी सफल होथे। एमा कोई छोटे काम बड़े काम नहीं है, सहयोग से सबके काम सफल होथे। मसाला भुंजा के मटर पूरा छिला गे हे। चाची की मदद कर। चॉकलेट ला, अकेला अकेला खाए चाल नहीं हो, तोला नहीं दिस। मदद करेगा बेटी चाची मन के। ये ले रे, ये ले। दांत सड़थे नहीं खाए। अकाज कड़ा है। अरे, एला काय देबे त? एला काय देबे? चाल नहीं दे। हाँ, ए काय त, ए काय, ए लइका नु? तो दोनों जन बांट के नहीं ओ नहीं दे। देवे ना बेटी। तो संगवारी हो, अभी अब टमाटर ला डालत हे, ओला मसाला भुंजा के, अउ टमाटर भुंजाही, फिर ओकर बाद हल्दी, मिर्ची अउ धनिया पाउडर डालहूँ, अउ ये सब तैयारी हो गई। अकेला बनात हो तो पूरा क्रेडिट का मत ले लेबे। मोरो भागीदारी है। अउ मसाला कब डालबे? का मसाला? बाकी तुमन ए भुंजाही तो करवा दे। पूरा देर भुंजाही। अभी टमाटर डला है, तैसे दिखत मसाला। कि मस्त बनत हे मटर पनीर, मस्त खुशबू आवत हे। आजो मटर पनीर खाए ल मिलही। धनिया वनिया फुल कटात हे, मस्त धनिया में टेस्ट आही। कल गे रहेन हमन मार्केट, सब्जी मार्केट, होली के बाद अब खुलना स्टार्ट हो गए है नी मार्केट, मस्त। अभी भी सब्जी सस्ता है संगवारी हो। कल हमन गे रहे तो पूरा मसाला वसाला फुल रेडी होत हे। मटर पनीर हाथ दे तला वला के रखा है। तो संगवारी हो, एती में हा हल्दी, मिर्ची और धनिया पाउडर डाल रहे हो, और एती में हा पनीर ला थोड़ा सा गुनगुना पानी में बोरे हो। तो अभी अब सब पूरा भून जाही और भून जाए के बाद फिर मटर ला डालना है। मस्त दिखत, खुशबू भी मस्त आत लाल लाल। और मसाला डाले, मटर पनीर मसाला कहाँ है? लाना डालना है। इति देखो पनीर डूबे हे पानी में, गुनगुना पानी में डूबा है पनीर। देखा कौन सा मसाला है, मटर पनीर मिक्स मसाला कहा थे। चल डाल, देख के डाल दे, ज्यादा मत कर देबे। कैसे गाढ़ा हो गया? ऐसे ही। और थोड़ा डाल दे। संगवारी हो, एती मटर डला गे हे। एती बर तो रही रेंगत हे कढ़ाई में। अब डालत हे। हाँ, पनीर ला मतलब कंफर्म बनने वाला है पूरा। डन डना डन डन। सुगंध तो मस्त आत हे। तो संगवारी हो, हमर मटर पनीर सब्जी बन के तैयार हो गई। और मैं अभी धनिया पत्ती डालत हूँ। तो मैं हा कुछ इस प्रकार बनात हूँ संगवारी हो, आप मन कैसे बनात हो कमेंट करके जरूर बताओ। और खुशबू तो बहुत अच्छा आथे, वो खाए के बाद पता चलही कि कैसे बने हे। मस्त खुशबू आत हे उड़ीन कस। देखे में घलो एकदम लाजवाब हे और टेस्ट में कैसे हे तो खाए के बाद पता चलही। डन डना डन डन। तो एती मटर पनीर सब्जी बन के हो गए रेडी। और एती बर पार्सल होत हे नानी घर बर। मैं अभी छोड़े बर जाहूँ नानी घर। एती हो गए पैकिंग। का पता कैसे बने होही। दो घर बटा के सब्जी है। चुरते साथ। तो सब झन ला बांट बिराज के खाबे त बढ़िया रथे। एती हमर मन बर अभी बचे हे, फिर हमन अब खाबो। पहली मैं नानी घर ले छोड़ के आ जाथों सब्जी, है नी? हमर मिक्सी बिगड़ गे, नानी घर ले मिक्सी ला रहे मसाला पीसे बर, ओला छोड़े ल जात हूँ। तो वही ती सब्जी छोड़हूँ नानी घर बर। जा जल्दी से खा पी सूत जे फिर। हाँ, हमन तो ऐसे भी देरी में खाथन। चल, मैं छोड़ के आत हूँ। अरे हो, अब हमर मन के खाना खाए के टाइम हो गए हे। और दे भिड़ गए हे, देख सकत हो। कैसे लागत हे? ये दादा खाए से नहीं पूछा ना। कैसे लागत हे? अच्छा है। ये तो टेस्टी। तो संगवारी हो, एती बर एक ठो अउ मस्त वाला सब्जी आगे, दाल पालक। अब एती यहू भिड़ गे, कैसे लगत हे? एक नंबर। अच्छा टेस्ट। अच्छा लागत तो। एती हमन दोनों झन बैठ गए खाना खाए बर। अच्छा लगिस कहात हे, हो। बने लागत। तो चलो, अब भाभी ला गिफ्ट देथन। देखा तो हमार फॉर्मेलिटी, होली के गिफ्ट धर के आए होती है हमार मामी। देखो घोंडा के। हमर मामी ज्यादा होली मना रहे संगवारी हो। देखो अभी तक ले उतरे नहीं है मामी, भारी घोंडत हे। अउ ये मन एनिवर्सरी गिफ्ट धर के आए, सोचो फॉर्मेलिटी करत, सोचो गिफ्ट कोई जरूरी है बताओ? नहीं, जरूरी है रे भैया, भाभी के लिए ज्यादा जरूरी। कैसे भाभी? एनिवर्सरी 2 बछर के। अच्छा, मैं नहीं देव तेकर सेती मुंह फुलो दे कि तुमन वाला हो। बहुत सीरियस रहिसे भाभी हा। और मैं बता देत हूँ ना, कार में जब हमन आत रहे, तब भाभी रोल धर रहिसे, है ना? त ओकर मोर गिफ्ट नहीं मिलिस कि? नहीं करे हो, मैं वीडियो नहीं बना सकती हूँ, रोल धर रहिसे, है ना? हमन गिफ्ट नहीं देते, तो भाभी रोल की थी। हाँ, संगवारी हो, चलो अब का गिफ्ट लाए सुन ना, एक रोए वाला फोटो खींच, नहीं, भाभी गिफ्ट देथन। आंटी पोछा वाला एक फोटो खींच दी। अरे, तक खत रही ना, तने अपन गिफ्ट बर रोवत खींच के देते। कतले खत रही ना, तने अपन गिफ्ट बर रोवत। दे दे ना। तो संगवारी हो, ये हरे हमर छोटे से गिफ्ट। दे दे। वाह। ते तो, ते धर भैया, तोला ज्यादा जरूरी, ते रोता है। नहीं, लेन चल, चल, लेन तो धर ना चल। Thank you. Thank you, thank you very much. देख दादा, भाभी नाराज मत हो, 4-5 दिन के बाद आए हो तुमन गिफ्ट धर के मोर बर, ठीक है? अच्छा लगी तो। पता नहीं तब अच्छा लगी। हाँ। तो बाहर हाँ, अब गिफ्ट खोलवाओ। तो संगवारी हो, भाभी ह गिफ्ट ला अनबॉक्सिंग करही तब पता चलही का है। हाँ, संगवारी हो, छोटे से बताए हम गिफ्ट, ज्यादा एकदम ऐसे चल, तो एती गिफ्ट के अनबॉक्सिंग होवत हे। एती गेस करे जात हे कि का हो संगवारी हो, साइज इतना छोटे है कि कंफ्यूज हो गए, का हो सकते। छोटे गिफ्ट में बड़े माल होते हैं ना। साइज छोटा जान के कम मत समझो का। छोटा पैकेट बड़ा धमाका होता है। तो एती गिफ्ट के होत हे अनबॉक्सिंग, मजा आथे गिफ्ट जब मिलथे। गिफ्ट अनबॉक्सिंग करे सही बहुत मजा आथे। चीर दे सीधा। ये सुना, लेकिन तुमन भैया बर, भाभी बर ले हो ना, तो भैया बर भी लाना रहिस तुमन। हाँ यार, इतना नाइंसाफी हो गया। एनिवर्सरी के पूरा गिफ्ट भाभी च ला मिले। बर्थडे सेलिब्रेट करे वो भैया के, बहुत जल्द बर्थडे आने वाला है। नाइंसाफी हो गई। हाँ, हाँ, बने करे, बने करे। हमर भाभी के। बने करे, अगर बर्थडे आने वाला है, अरे, क्या बात, क्या बात, क्या बात, हद है। यही दे एक number. Thank you, thank you. फुल काम के चीज मिले, एकरे सोना चांदी ज्यादा ये सब चीज में शौक रहिथे रे भाई। हाँ, मैं पहिनना बंद कर रही हूँ। मस्त है। ऐसे गला में लगा के दिखाना भी, गला में लगा के दिखाना, अच्छा दिखी। केक गिफ्ट मिले यार। ये थोड़ा सा चिपकाना। एला ना एकर पसंदीदा चीज मिले, लेकिन एला इसने ज्यादा पसंद है। बहुत सुंदर लगा था। कैसे लगे संगवारी हो, आप मन देख के कमेंट करके बताना। सिरतोन में एक नंबर। रंग नहीं निकले मोनू हाथ के, करिया करिया दिखे। हाँ, होली कलर अभी निकले नहीं। दो घाव, तीन घाव रिपीट कर करके लगा। इयरिंग। इयरिंग। भाभी बताही रे भैया, कैसे लगत भाभी? अच्छा लगत, अच्छा लगत, मैं पहले ही बोला। एक नंबर। बस, thank you, thank you, कुछ नहीं। ये नहीं सुनेगा, नहीं बोल रहे। नहीं सुनेगा, भैया नहीं सुनी। बार बार बोलते। अब एकर मैचिंग इयरिंग है। Thank you, ओकर बाद धन्यवाद, शुक्रिया। ये संगवारी हो, मस्त। इयरिंग के मैचिंग कलर जो है ना, एला अच्छा से रख लेता। एडी के सेट मिले। एडी के सेट है संगवारी हो, बहुत सुंदर। एडी बेडी सेट। कैसे कहा? कहीं से नहीं लेवे, कुछ कुछ लगे, मोले ले लेके, चुपचाप रह रही, अब ले। देखा संगवारी हो, शुरू शुरू में कहीं नहीं डिमांड करत रहिस, अब बालाजी फैंसी स्टोर जाथे दीदी की दुकान, त फिर तो डिमांड बढ़ जाथे। एदला ले लेन, एदला ले लेन, और कई खुश हो तो कर पसंदीदा चीज मिले मिले हे हाथ। ठीक, ठीक, ठीक। बातचीत बातचीत में एकर मन के सब साड़ी, नेंग जोग के साड़ी देखे चालू हो गए हे। सब जो जो शादी मिले हे मन ला, वो सब साड़ी मन ला हाथ दिखात हे। एला दिखाओ ना, ये कहाँ के, कौन मिलिस हे? ये दीदी घर के। अच्छा, हाँ, तो हमर यहाँ दीदी, बड़े दीदी यहाँ शादी होय रहिस, आप मन कमेंट भी करे रहे हो कोई कोई, बड़े दीदी यहाँ शादी होय तो मोनल का कौन सा साड़ी मिले, तो देखो, दिखा ना। ये वाला साड़ी मिले दीदी घर। डबल शेडिंग वाला कलर एक नंबर दिखत हे। और पहनू कि कई पोटार के रख ले, ओला मत पहनबे कि कैसने मजाक से कह रहे हो, गुस्सा गे रहिस हे। आए कहाँ? अउ एला भी पिकरीडीह गे रहिस तब मिले हे। पिकरीडीह मिले रहिस। बने भाभी बने जेती। लेडीज मन के बने हे। हमरा का बने हे? हाँ, अब बोले लगी अब कि सब झन ला मिलना चाहिए। हमर मन साथ नाइंसाफी होथे बोले नहीं। का होथे रे, का हे? एला कौन पहनी? मैं थोड़ी सिलवा वाला पहनूं। भले मत पहन देथे ना, सिलवा के पहन। तो अभी सब किथे जल्दी शादी कर, एक से एक साड़ी मिली। साड़ी जिताथे कहा के। कहा लगथे ना, झुके। हैं? करा लगथे। झोंके के रहा, करा लगथे का? झोंके टाइम में करहा लगथे का? घर में आ, चुप ले धर लेथे का, है नहीं? चुप ले धरथे सीधा। नहीं, नहीं कि फॉर्मेलिटी भी नहीं निभाए, ले, नहीं लाके नहीं। लेकिन सही बात है, कथे एती बर मैं एक बात बताता हूँ संगवारी हो। तो मैं बताऊँ संगवारी हो, एक नंबर चीज, मन में ना चलत रहिथे, कनन के साड़ी देथे त धर लेतेन, धर लेतेन, ऐसे कि कहो, सिर्फ मुंह में फॉर्मेलिटी नहीं लागे, नहीं लागे कि दिखाथे। तो सही हरे, सच्ची बताऊं, सही हरे नहीं, मन में रहिथे जरूर कि कैसने, ओतके बेर पूरा अंदाजा लगा डरथे कि कैसने साड़ी है, का साड़ी है, पहिने के लइके कि नहीं पहिने के लइके, मन में पूरा सब जमा डर रहिथे, लेकिन नहीं लागे, नहीं लागे, मन में फॉर्मेलिटी सिर्फ मुंह में। और ले नहीं लागे, खाता ले फेंक दे, रहन दे कि और सही में नहीं लागे, नहीं लागे कि वापस दी तो धर ली सही में ते दरे का। सुन ना, हमारे यहाँ माँ का दे ले चुप रही, सब साड़ी वाला मैटर में बात चलत हे, खुश हो गई। ते कैसे करथस मामी? हाँ, हमार मामी से पूछे जाए, मामी कैसे तोला कोई साड़ी देथे त कैसे करथस मामी? अच्छा लगथे साड़ी देथे त। और नहीं लागे, नहीं लागे, नहीं कहा। सिर्फ ले, आते भाई के देखे। तेकर उनका साड़ी जिता देथे। कहीं भी सगा मन आथे या जाथे तभी पैसा लेबे त तत्कर कैसे लगथे? तो कौन कौन इसने करथव संगवारी हो, कमेंट करके बताओ कि मन में सोचत रहिथव। सब लेडीज करथे, कोई पूछे के नहीं। हाँ, सही बात है, सब झन करथे। लेडीज मन के काम है पैसा, वो हमन के काम है पैसा झोंकना। और पैसा देना, मेहमान मन जब घर जाए। लोग लइका मन ला। और सहज कोई मेहमान घर खौखा जानी धर के लेगे है, त ओला खुद लेगे रही, तेने ल देबे त का कहिथे मन, लेन तुमन खाओ ना कहिथे, लेन तहूँ कहिथे, तब धर ले। ये होथे गा। साड़ी, पैसा, खाओ, एमा सब। फॉर्मेलिटी बहुत।